अंबिकापुर म बहुत जल्दी विमान सेवा शुरू होए के तैयारी चलत हे। एखर बर काली विमानन विभाग के अधिकारी मन हवाई जहाज ला इहां उतार के हवाई पट्टी के निरीक्षण करिन। ओमन किहिन कि विमान सेवा शुरू करे बर इहां जम्मो सुविधा बढ़िया हे। अंबिकापुर के दरिमा स्थित मां महामाया एयरपोर्ट ले जल्दी ही विमान सेवा शुरू होए के संभावना हे। काली प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ला विमानन विभाग के अधिकारी मन फोन करके बताइन कि उहां परीक्षण विमान बर जल्दी ही प्रयास करे जात हे और एकरे तुरते बाद दोपहर के करीब 3:15 बजे एक विमान के उहां लैंडिंग होइस हे। एमे अवैया कैप्टन अउ अधिकारी मन बताइन कि दरिमा के एयरपोर्ट में जोन उतार के पट्टी बनाए गे हे, ओह बहुत समतल हे। एकरे संगे संग दरिमा एयरपोर्ट के जोन दृष्टि हे, वो भी आसमान में काफी ऊंचाई ले पूरा साफ-साफ देखे जा सकत हे। अतका अच्छा वातावरण के बीच में इहां जोन एयरपोर्ट बनाए गे हे और जोन विमान के उतरे बर जोन पट्टी बनाए गे हे, ओह देश के विमान सेवा ला जोन मानक बनाए गे हे, ओमा पूरा खरा उतरत हे। एला देखत अवैया 15 ले 18 मई के विमानन महानिदेशालय के अधिकारी मन एक घांव इहां के परीक्षण करही। संगे संग एयर कंट्रोल ट्रैफिक टावर और दूसर सुविधा के भी घलो जायजा लिही। ओखर बाद जल्दी ही इहां विमान सेवा शुरू होए के संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।